छा ॻाल्हि आहे नूरानी माणी अॼु तुंहिंजे अखियुनि में ॻोढ़ा मां मवाली कहिड़ियूं तो ॻाल्हियूं पुछी मां त इहो सोचे रही हुअसि त विख विख ते धोखा आहिनि दुनिया वारनि जूं ॻाल्हियूं हर माण्हू पंहिंजे मतिलब जे लाइ थो जीए। This time check is brought to you by ए परवरदिगार, ये मोहब्बतों के रहमतों के सिलसिले बनाए रखना दुआ को बहरिया टांग। औरत जो हिन दुनिया में अकेलो रहण केॾो न ॾुखियो आहे। केर बि कंहिंसां सचो न आहे। मुंहिंजे मुड़ुस मूंसां प्यार जो परणो करे मूंसां धोखो करे मूंखे छॾे पाण परदेस हलियो वियो ऐं हुन वञी हुते ॿी शादी कई। मां हुनजो पोइ बि इंतज़ारु कंदी रहियसि पर ख़बर तॾहिं पियमि त हिकु कोरे काग़ज़ ते हुन 3 अखर तलाक जा लिखी मोरे ॼारे मोकिलियो। मूंखे हुन पाण खां अलॻि करे छॾियो। मां अहिड़ी तेड़ी न आहियां। हुनखे मां प्यार जा 2 लफ़्ज़ ॿुधाए मां जीअण जा जतन कंदी आहियां। मूं हुनजे लाइ मिट छॾिया, मूं हुनजे लाइ माइट छॾिया। मुंहिंजे मिटनि बि पोइ वारी मुंहिंजी न कई। मां माइटनि जी नाफ़रमान थियसि, उन जी त सज़ा मूंखे मिली आहे। तूं बि त पंहिंजे लाइ पई सोची कॾहिं मूं ॾांहुं अखि खणी निहारियो अथई अंदरि। वाकई किन सियाणनि सच चयो आहे, इश्क मारे या खारे। मूं बि तो वांगुरु कंहिं ॿिए सां इश्क कयो हुयो ऐं हूअ बि मूंखे चाहींदी हुई। मां हुनखे माणे न सघियुसि ऐं तुंहिंजो मुड़ुसु वरी तोखे पारे न सघियो। मां हुनखे अॼु बि यादि कंदो आहियां ऐं हुनखे भुलाइण लाइ नशो वापराईंदो आहियां जीअं हू मूंखां विसरी वञे, पर ईअं न थियो। मां पंहिंजी दिलि बहलाइण लाइ वरी तोखे चाहण लॻुसि पर तूं बि मूंखे समझी न सघी।